చెప్పండి సార్. పూర్వ సంకల్ప ప్రకారేణ మమ సహకుటుంబాన సంపూర్ణ ఆయుష్యాభి వృత్యర్థం మమ సహకుటుంబాన జన్మలగ్న వశాత్ జన్మరాశి వశాత్ నామలగ్న వశాత్ నామరాశి వశాత్ అనుజన్మ త్రిజన్మ వధ వైనాశిక వర్తోపగ్రహ సర్వగ్రహ వశాత్ భూత ప్రేత పిశాచాది శాకిని ఢాకిని భద్రచక్ర వశాత్ మమ మహోత్పాతక దుస్వప్న దుశ్శకున దోష పరిహారార్థం మమ సహకుటుంబానాం సంపూర్ణ ఆయుష్యాభి వృత్యర్థం సకల ఉద్యోగ వ్యాపార వ్యవసాయ ప్రతిబంధక దోష పరిహారార్థం గంగా పర్వతవర్ధిని సమేత జ్వాలాముఖి సహిత రామలింగేశ్వర స్వామి దేవత పరిపూర్ణ అనుగ్రహ కృపాకటాక్ష ఫల వృత్యర్థం రుద్ర హవనాఖ్యం కర్మ కరిష్య మానః తదంగత్వేన మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి దేవత అనుగ్రహ కృపాకటాక్ష ఫల వృత్యర్థం దుర్గాసూక్త హవనం కర్మ కరిష్య మానః తదం గత్వేన మహాలక్ష్మి సంపూర్ణ అనుగ్రహ సిద్ధ్యర్థం మహాలక్ష్మి హవనాఖ్యం కర్మ కరిష్య మానః తదం గత్వేన ఆదిత్యాది నవగ్రహ దోష పరిహారార్థం ఆదిత్యాది నవగ్రహ అనుగ్రహ కృపాకటాక్ష ఫల ప్రత్యర్థం ఆదిత్యాది నవగ్రహ హవనాఖ్యం కరిష్యే. చెబుతారండి ఇది ఇక్కడ రెండు తీసుకోండి. తక్కువ భోద్భవస్వరాపవమగ్నిం నమః భోద్భవస్వరో కూర్చోండి చక్కగా ఉన్నాయి కదా భోద్భవస్వరాపవం పెట్టుకోమని పెట్టు పెట్టేదండి. పొలం తీసుకో స్వామి, సౌత్ పొలం తీసుకొచ్చి ఇక్కడ పెట్టి నెయ్యి పోసుకో స్వామి. ఇది ముక్కుట్లో పోసుకోండి. భోద్భవస్వరాపవం శోధకేనపాన్యాపావపశుష్యాంగారకానిరుత్య భోద్భవస్వరం. ట్రై తీసుకోండి. కర్రలు రెండు తీసుకోండి. కర్రలు తీసుకోండి. జనం చేతిలో పెట్టుకోండి. కుడి చేతిలో జనం చేతిలో పెట్టుకోండి. నెయ్యి పోసుకో. నెయ్యి ఆ గొంతులో పోసుకో 3 సార్లు. ఏకం ద్వి త్రీణి చత్వారి. మళ్ళీ కుడి చేతితో తీసుకోండి. స్వాహ. మళ్ళీ తీసుకోండి. ఏకం అంతే చేయి మార్చుకోవాలి. ఏకం ద్వి త్రీణి చత్వారి 3 సార్లు. స్వాహ. అగ్నయ ప్రజాపతిం నమః. మళ్ళొకసారి. ఏకం ద్వి త్రీణి చత్వారి స్వాహ. స్వాహ. అగ్నయ నమః. చాలు. ఎడం చేతిలో పక్కన పెట్టేయండి. అదే గుంటలో దాంట్లో అటుకులు పోయి ఏ గుంటలో అంతే ఒక చుక్క నెయ్యి వేయండి. దాని మీద అట్నే ఉంచి వేయండి. నెయ్యి వేయండి. కర్ర పక్కన పెట్టండి. రాయి చెంబు చేతిలో తీసుకోండి. ఎడం చేతిలో పెట్టుకోండి. కుడి చేతితో నీళ్ళు పూతో తీసుకొని ఇట్లా చల్లండి. అదితేన మన నిష్వా కుడి చల్లేసి అంతే. అనుమతైన మన నిష్వా మళ్ళీ చల్లండి. అనుమతైన మన నిష్వా మళ్ళీ చల్లండి. సరస్వతైన మన నిష్వా మళ్ళీ చల్లండి. దేవసత్వ ప్రాసావీ చుమ్మ అక్కడ పెట్టేయండి. నమస్కారం చేసుకోండి. అనేనా మమ శరీర పీడే సమస్త దోష పరిహారార్థం ఆదిత్యాది నవగ్రహ దోష పరిహారార్థం శతరుద్ర హోమేన
भगवान् सर्वात्मकः सर्वं श्री यज्ञेश्वर देवता होमाक्षं करिष्ये। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये వరవర సర్వజన్మే వసమానయ స్వాహ స్వాహ అన్నప్పుడు అది తీసుకోండి, కర్ర తీసుకోండి, కుడి చేతి పెట్టుకోండి. అది కాదు. సో అక్కడ ప్లేట్ ఏమన్నా చూడు, అడుగులు ప్లేట్లో పోసుకో. స్టీల్ ప్లేట్ ఉండాలి స్వామి, ఖాళీ ప్లేట్ ఉండాలి. గరిదే ఉంటుంది. చాపల కింద ఉందా? లేదా రూమ్లో ఉంటుంది, తీసుకురాపో. గుళ్ళో ఉంటుంది, గుళ్ళో తీసుకెళ్ళి ఉంటుంది. ఖాళీ పల్లె ఇమ్మని అడుగులు పోసుకోండి. ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवర सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। पोस्कोंडी। नमो व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। वींడి स्वाहा అన్నప్పుడల్లా नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय అంతే. स्वाहा अन्नప్పుడల్లా వేయాలి అంతే అంతే. नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। नमः व्रातपतये नमः गणपतये नमः प्रथमपतये नमस्ते स्थलंभोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शुभसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये लक्ष्मी गणपतये नमः అనుకుంటూ వేసుకుంటున్నది। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गः गणपतये वरवर सर्वजन्मे वसमानय स्वाहा स्वाहा। लक्ष्मी गणपतये नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं
लों गणपते सर्वधर्मजन्मे वशमाने स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वधर्मजन्मे वशमाने स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वधर्मजन्मे वशमाने स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपते सर्वधर्मजन्मे वशमाने स्वाहा स्वाहा लक्ष्मी गणपते नमः नमः प्रातपदये नमः गणपतये नमः पदमपदये नमस्ते लंबोदराय एकदन्ताय विघ्नविनाशने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः स्वाहा लक्ष्मी गणपते नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तेः प्रचोदयात् स्वाहा तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तेः प्रचोदयात् स्वाहा तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तेः प्रचोदयात् स्वाहा अनेन यत्नकार्यानुकूलता सिद्धिद्वारा लक्ष्मी गणपति देवतानुग्रह बलसिद्धिरस्तु ఆ కుడి చేతిలో కట్టం పెట్టయ్యా కొద్దిగా అక్షతలు తీసుకొని చేతికి ఆ పూతో పోసుకోండి నీళ్ళు ఏతద్ భగవతో యజ్ఞేశ్వరర్పితమస్తు మహాగణపతి ప్రసాద సిద్ధిరస్తు అక్షతలు అక్కడ సుప్రీత సుప్రసన్న వరద భవంతు మళ్ళీ తీసుకోండి అనేనా చెప్పండి అనేనా అక్షతలు కాదు స్లో తీసుకో నెయ్యేసి పొలం తీసుకో చెప్పండి అనేనా మమ హోమ సాధున్యార్థం రుద్రహోమం కరిష్యే పెన్నులాగా పట్టుకోండి దాన్ని పెన్నులాగా పట్టుకోండి ఇప్పుడు వేస్తూ ఉన్నాడు ఓం నమో భగవతే ఓం నమ శివాయ అనుకుంటూ వేస్తూ ఉన్నారు మనసులో ఓం నమో భగవతే రుద్రాయ ఓం నమస్తే రుద్రమన్యమవతోస్వే నమః నమస్తే అస్తధర్మనే బాహుభ్యాం కృతే నమో నమః స్వాహా యాదేశు శివతమాశివం బభూవతే ధనుః శివాశరభ్యాయానవదయానో రుద్రమణయాయ స్వాహా यादे रुद्र शिवानोर घोरापावगागिरीतयानस्तनवागन्तमया गिरिशण्डाब्जागसी स्वाहा या विशिङ्गिरिशन्तहस्ते भवरहस्तवे सुराङ्गिरतराङ्गिरमाहितुं शेपुरसञ्जगतु स्वाहा शिवेनोत्सात्वागिरिशास्त्यावधांशदान सर्वविजगलक्ष्मं सुमनासतु स्वाहा अध्यवोचवत्ताप्रतमाधैर्याभिषङ्गुच्च सर्वान् सम्पयन्त्वाश्चादधान्याय स्वाहा असव्यस्ताम्रोर्णगुतवभृश्यमङ्गलः ये चैमागुं रुद्राविदो दिक्षोषा सहस्रशो वैशाखं हेळियमहे स्वाहा असव्यावसत्पदमेघग्रीवो लोचाप्रेमं गोपादृशनदृशनधार्याय स्वाहा तैनं पुष्पाभूतानि कृष्णाविडयाग्रहमोऽस्परीलग्रीवाय सहस्राक्षाय मृषे स्वाहा अधो एकस्या सत्त्वानहं तेभ्यः करन्नमः प्रपञ्चतन्मनस्वामभयोराग्नियोध्याम्याश्रते हस्तिभः पराता भगवो स्वाहा अवदच्चहनस्वगं सहस्राक्षसदेशदेशिरिहिल्यानामकाशिवनः विज्यन्तनः कपद्धनाविषयो भानवागमतनेशन्नशैषव आवृषणशङ्करिः स्वाहा यातेः तन्मे विष्णमहस्ते बभूवते धनुः अस्मान् विस्वरश्मक्षया परिभुजाय स्वाहा नमस्ते अस्मायुधायानातदाय कृष्णवे वबाभ्यां मुतते नमो बाहुभ्यां तव तन्मने स्वाहा परिते धर्मनो हीतिरस्मारणक्तवैशदिस्तवारयस्मनिदेहितं स्वाहा नमस्ते अस्त भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय गुणान्तकाय जगाघ्निकालाय कालाघ्नरुद्राणीलकण्ठाय मृच्छञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः स्वाहा नमो हिरण्यवाहवे शैनान्यादिशान्यपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो पशूनां पतये नमो नमः स्वाहा स्वस्मिञ्जराय द्विषेमदेवतीनां पतये नमो नमः बभ्रशाय विद्याधनेनां पतये नमो नमः स्वाहा हरिकेशाय पवित्रे पुष्टानां पतये नमो नमः भवस्ते हेत्येजगदां पतये नमो नमः स्वाहा रुद्रया तदाविदे क्षेत्राणां पतये नमो नमः श्रुताय हञ्जायवनानां पतये नमो नमः स्वाहा रोहिताय सपदये वृक्षाणां पतये नमो नमः भवन्तये वारुषदेवषदीनां पतये नमो नमः स्वाहा उच्छेदघोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वानां पतये नमो नमः स्वाहा नमः सहमानाय विध्यादनाभिध्यादनीनां पतये नमो नमः कुकुबाय निषङ्गने स्तेरानां पतये नमो नमः स्वाहा नमः निषङ्गने क्षतिपते तस्करणां पतये नमो नमः वञ्चते परिवञ्चते स्थायुनां पतये नमो नमः स्वाहा निचैरवे परचरारण्यानां पतये नमो नमः श्रुकाविभ्यो जिगातुं सुभ्यो मुष्णदां पतये नमो नमः स्वाहा नमः शिमभ्यो नः कञ्चरभ्यः प्रकुन्दानां पतये नमो नमः उष्णीशने गिरिचराय कुलुञ्जानां पतये नमो नमः स्वाहा यशमभ्यो तन्मानिभ्यश्च वो नमो नमः तन्मानेभ्यः प्रधानेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमायचभ्यः विसर्जभ्यश्च वो नमो नमः सभ्यः विद्यभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः आशीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वभ्यः जागृतभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः तिष्ठभ्यः दावभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः अश्वेभ्यः स्वपतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः आशीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वभ्यः जागृतभ्यश्च वो नमो नमः स्वाहा
नमस्तिष्ठध्वातार्घालेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः कुडालेभ्यः कन्मालेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः इष्मध्वतन्मालेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः तन्मानेभ्यः प्रधानेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः आयतेभ्यः सुतभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वध्वाज्ञभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः आशीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वध्वा जागृतभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः तिष्ठध्वा दावभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः सभाभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः भवाय रुद्धाय स्वाहा नमः शर्वाय पशुपतये स्वाहा नमो नीलग्रीवाय शितिकण्ठाय स्वाहा नमः कबद्धरे युक्तकेशाय स्वाहा नमो सहस्राक्षाय सिद्धधन्वने स्वाहा नमो गिरिशाय सुविष्टाय स्वाहा नमो मेदुष्टमया शेषुमते स्वाहा नमो ह्रस्वाय वामनाय स्वाहा नमो बृहते वर्षीये स्वाहा नमो वृद्धाय संवृद्धरे स्वाहा नमो अग्रियाय प्रथमाय स्वाहा नमः आशवेताधुराय स्वाहा नमः शीघ्रियाय शीभ्याय स्वाहा नमः ऊर्ध्याय वाधन्याय स्वाहा नमः सोतस्याय दीप्याय स्वाहा नमः ज्येष्ठाय कनिष्ठाय स्वाहा नमः पूर्वजाय परजाय स्वाहा नमः मध्यमाय चापकल्पाय स्वाहा नमः जगन्याय बुद्धियाय स्वाहा नमः सोभ्याय प्रसद्याय स्वाहा नमो याम्याय क्षेम्याय स्वाहा नमो वृवर्याय कल्याय स्वाहा नमः श्लोक्षाय अवधान्याय स्वाहा नमः श्रवाय वृषभाय स्वाहा नमः आशुषेणाय सुरदाय स्वाहा नमः सोराय विन्दते स्वाहा नमः वर्मिणे वरुधने स्वाहा नमः बिल्मिने कवदने स्वाहा नमः श्रुताय सुरसेनाय स्वाहा नमः दुन्दुभ्याय हनन्याय स्वाहा नमः दृष्टवे प्रभुषाय स्वाहा नमः दूताय प्रहिताय स्वाहा नमः निषङ्गने शुभते स्वाहा नमः तीक्ष्णे शायुधने स्वाहा नमः स्वायुधाय सुगन्धने स्वाहा नमः सुत्याय वत्याय स्वाहा नमः कात्याय नीत्याय स्वाहा नमः सूध्याय सरस्याय स्वाहा नमः नाध्याय वैसन्ताय स्वाहा नमः कूत्याय वत्याय स्वाहा नमः वर्ष्याय वध्याय स्वाहा नमः मेघ्याय विद्युत्याय स्वाहा नमः इंद्रियाय दप्याय स्वाहा नमः वाक्याय रेश्म्याय स्वाहा नमः वास्तव्याय वास्तुवाय स्वाहा हरोम हर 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 नमः सोमाय रुद्राय स्वाहा नमः साम्राय कारुणाय स्वाहा नमः शंखाय पशुपतये स्वाहा नमः अग्रे वदाय दूरे वदाय स्वाहा नमः हंत्रे हरिये स्वाहा नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्य स्वाहा नमः साराय स्वाहा नमः चंबवे भवे स्वाहा मय शंकराय मयस्कराय स्वाहा नमः शिवाय शुभराय स्वाहा नमः सीध्याय कूल्याय स्वाहा नमः पार्याय वार्याय स्वाहा नमः प्रतरणाय चोत्रणाय स्वाहा नमः तार्याय वार्याय स्वाहा नमः शिष्याय वैज्ञाय स्वाहा नमः सिगत्याय प्रवाह्याय स्वाहा नमः हिरण्याय प्राबध्याय स्वाहा नमः किंशलाय क्षयनाय स्वाहा नमः कबद्धनाय पुलस्ते स्वाहा नमः गोष्ठ्याय दुष्याय स्वाहा नमः सलिल्याय गेह्याय ग्रहपरेष्ठाय स्वाहा नमः हृदयाय निवेश्याय स्वाहा नमः पागुं सव्याय हरित्याय स्वाहा नमः लोक्याय लप्याय स्वाहा नमः ऊर्म्याय शूर्म्याय स्वाहा नमः पर्णाय पर्णशध्याय स्वाहा नमः पागुर्मणाय विघ्नदे स्वाहा नमः खेदेज प्रखेदेज स्वाहा नमः भक्तिरेकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यः स्वाहा नमः विजन्मत्केभ्यो देवानागुं हृदयेभ्यः स्वाहा नमामि वत्केभ्यः देवानागुं हृदयेभ्यः स्वाहा नमामि वत्केभ्यः देवानागुं हृदयेभ्यः स्वाहा भुव स्वाहा नमस्ते सुभद्रायास्ते सहस्रतुं हेतयोऽस्मिन् निवृत्ता स्वाहा सहस्राणि सहस्रदा बाहुवो समहेतयः आशामीशानापग्रहा प्राचीनां कात्रि स्वाहा सहस्राणि सहस्रशोये रुद्रभूम्यां देशागुं सहस्रयोजने वदन्भान् निर्वसी स्वाहा नमः रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये अन्तरिक्षये दिव्येशामन्नं भाता वर्षपतवस्तेभ्यः दश प्राचे दश दक्षिण दिशा प्रति चेत् दश द्वास्तेभ्य नमस्ते नामृयं ददे यदुष्मा यष्णो द्वेष्टिं दम्बोधिम्बे ददामि स्वाहा त्र्यम्बकं भजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो उर्वारुकमे वन्दनान् वृक्षोर्मुक्षिमामृता स्वाहा यो रुद्रो अग्नयो अक्षयो शरीषु यो रुद्रो विश्वा भवन विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु स्वाहा ओम शांति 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 కడప కింద పెట్టుకోండి అక్షతలు తీసుకొని అన్నం చేతితో పూతో నీళ్లు వేసుకొని ఇట్లా చేయి చూపించండి యజ్ఞేశ్వర సుప్రీనాథో యజ్ఞేశ్వర పితమస్తోత్ర హనుమాన్ భగవాన్ సర్వాత్మక
సర్వం శ్రీ యజ్ఞేశ్వర సుప్రీత సుప్రసన్న వరద భవంతు. అక్షతలు మళ్ళీ తీసుకోండి. అనేనా చెప్పండి. అదే కర్ర తీసుకోండి. అనేనా భగవాన్ చెప్పండి. అనేనా భగవాన్ యజ్ఞేశ్వర అనుగ్రహ ఇత్యర్థం రుద్రహోమం కరిష్యే. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ద్వితీయ రుద్ర ప్రారంభ. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం నమ నమస్తే రుద్రమన్యభూతోషువే నమః. నమస్తే అస్తు ధన్వనే బాహుభ్యాం వృతదే నమో నమః స్వాహా. యాదేశ శివతమా శివం బభూవతే నమః శుభాశరవ్యాయాదవదయాన రుద్రుడయాయ స్వాహా. యాదే రుద్ర శివాతనోర్ఘోరా భావగాశనీతయానస్వరవాసంతమయాగిరి సందాభిజాగశీ స్వాహా. యామి శంగిరిశంతహస్తే విబృహస్తవే శుభాంగిరితృతాంగిరిమాహిగుం శేపురశంజగద స్వాహా. శివేన వత్సాత్వాగిరిశాస్యావధామి శదాన సర్వవిధగలక్షుమం సుమనాసుత స్వాహా. అధ్యవోచవక్తావ్రతమో దైవ్యాభిషేకంగుచ్చ సర్వాంశం వయం సర్వాస్యాధాన్యాయ స్వాహా. అరుణవత వృష్యమంగళః ఏ చైమాగం రుద్రాభిజో దిక్షోర్సదా సహస్రశో వైశాఖం హేళయమహే స్వాహా. అసవ్యావసర్పదనీలగ్రీవో విలోహితః ఉతైనం గోపాదృషణదృషణదాహార్యాః ఉతైనం విశ్వాభూతాని సదృష్ణో మృయాచన స్వాహా. యాదే శివాసనోర్ఘోరా పాపగాశనీతయానస్తనవాసంతమయాగిరిశంతాభిజాకశీ స్వాహా. యామి శంకిరిశంతహస్తే విర్షస్తవే శివాంగిరితృతాంగిరిమాహిగుం శైపురశంజగదు స్వాహా. శివేన మధుసాత్వాగిరిశాస్యాధామశేదాన సర్వమిధ్యగదక్షుకం సుమనాసతో స్వాహా. అధ్యవోచవక్తావ్రతమో ధైర్యాభిషేకంగుచ్చ సర్వాం జంబయం సర్వాస్యాధాన్యాయ స్వాహా. అరుణవత వృష్యమంగళః ఏ చైమాగం రుద్రాభిజో దిక్షోసతా సహస్రశో వైశాఖం హేళయమహే స్వాహా. అసవ్యావసర్పదనీలగ్రీవో విలోహితః ఉదైనం గోపాదృషణదృషణదాహార్యాయ స్వాహా. ఉదైనం విశ్వాభూతాని సదృష్ణో మృయాచనః నమోऽस्तु నీలగ్రీవాయ సహస్రాక్షాయ విడిషే స్వాహా. అధవ్యాస్యా సత్మానో హంతేభ్యో కర్ణమ స్వాహా. ప్రపంచతన్మనస్వామభయరాప్తియోధ్యామ్యాశ్చ దేహస్తి స్వాహా పరాతా భగవో వప స్వాహా. అవదజ్జనస్వగం సహస్రాక్షశ్రేషదేనిశీరిహిల్యానామకా శివనస్సుమనా భవ స్వాహా. విద్యందనః కవధ్యనాభిషల్య భానువాగమతనేషన్నశేషవ ఆవృషణశృంగలిః స్వాహా. యాదే హే తన్మేడష్టమహస్తే బభూవతే తనోః తయాస్మాన్ విశ్వదశ్వేక్ష్మయా పరిభుజాయ స్వాహా. నమస్తే అస్వాయుధాయ నాదదాయ కృష్ణవే ఉపాభ్యాం తతే నమో బాహుభ్యాం తవ ధర్మనే స్వాహా. పరిదే ధర్మనో హేతిరస్మారణక్త విశ్వతః ద్వయాశిస్తవారే హితం స్వాహా. నమస్తే అస్తు భగవన్ విశ్వేశ్వరాయ మహాదేవాయ త్రయంబకాయ త్రిపురాంతకాయ జగాఘ్నకాలాయ కాలాఘ్నరుద్రాయ నీలకంఠాయ మృత్యుంజయాయ సర్వేశ్వరాయ సదాశివాయ శ్రీమన్మహాదేవాయ నమో నమః స్వాహా. నమో హిరణ్యవాహవే శైరాన్యాదిశాంజపదయే నమో నమః వృక్షేభ్యో హరికేశభ్యః పశూనాం పదయే నమో నమః స్వాహా. తస్మింజరాయ కుజీమదే పత్రీనాం పదయే నమో నమః బబ్లిరాయ వ్యాజనే నాం పదయే నమో నమః స్వాహా. భవస్య హైత్యై జగదాం పదయే నమో నమః రుద్రయాదదావిదే క్షేత్రానాం పదయే నమో నమః స్వాహా. నమః సూతాయ హంచాయవనానాం పదయే నమో నమః స్వాహా. రోహితాయ సపదయ వృక్షాణాం పదయే నమో నమః మంత్రిణే వార్యాయ కక్షాణాం పదయే నమో నమః స్వాహా. భవంతయే వారుషదీషదీనాం పదయే నమో నమః స్వాహా. నమ ఉచ్చేద్ఘోషాయ క్రందయితే పత్రీనాం పదయే నమో నమః స్వాహా. నమ కృష్ణవీతాయ ధావదే సత్వానాం పదయే నమో నమః స్వాహా. నమ సహమానాయ వ్యాధనాభ్యాధనీనాం పదయే నమో నమః స్వాహా. నిశంకరిషదిమదే తస్కరణాం పదయే నమో నమః స్వాహా. వంచదే పరివంచదే స్థాయూనాం పదయే నమో నమః స్వాహా. నమో నిచైరవే పరిచరారణ్యానాం పదయే నమో నమః స్వాహా. నమ శృగాభిభ్యో దిగాగుంసభ్యో ముష్టదాం పదయే నమో నమః స్వాహా. నమ శివభ్యో నక్తంజరభ్యః ప్రకుంతానాం పదయే నమో నమః స్వాహా. నమ ఉష్ణీశనే గిరిచరాయకులుంచానాం పదయే నమో నమః స్వాహా. నమ విశ్వభ్యో తన్మానిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ తన్మానేభ్యః ప్రధానేభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ ఆయుచభ్యో విశ్రుతభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ స్వభ్యో జాగృతభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ తిష్టభ్యో దావభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ సభాభ్యः సభాపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ స్వేభ్యः స్వపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ ఆశీనేభ్యः శయానేభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ స్వభ్యో జాగృతభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ తిష్టభ్యో దావభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ సభాభ్యः సభాపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ స్వేభ్యः స్వపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. సభాభ్యः సభాపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ స్వేభ్యः స్వపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమాభ్యాదినీభ్యో వివిధ్యందీభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ గుణాభ్యः సృగుంభదీభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ కృత్సేభ్యో కృత్సపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ వ్రాతేభ్యో వ్రాతపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమో గణేభ్యో గణపతిభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ విరూపేభ్యో విశ్వరూపేభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. విరూపేభ్యశ్వరూపేభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. మహాభ్యः క్షుల్లకేభ్యశ్చ వో నమో నమః స్వాహా. నమ
नमो रदेभ्यो रदेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा रदेभ्यः रदपदिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः क्षत्रुभ्यः संगृहीतभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः सक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः पुण्यिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः शुक्रुभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमः स्वाहा सभापतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वेभ्यः स्वपतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः भवाय च रुद्राय च स्वाहा नमः शर्वाय च पशुपते च स्वाहा नमो नीलग्रीवाय च श्रीगण्डाय च स्वाहा नमः कवर्धने च युक्तकेशाय च स्वाहा नमो सहस्राक्षाय च शतनये च स्वाहा नमो गिरिशाय च शिपिविष्टाय च स्वाहा नमो वीडिष्टमया शेषुमते च स्वाहा नमः हस्वाय च वामनाय च स्वाहा नमो बृहते च वर्षीये च स्वाहा नमः अग्र्याय च प्रथमाय च स्वाहा नमः आशवे च आधिराय च स्वाहा नमः शीघ्रियाय च शीघ्राय च स्वाहा नमः ऊर्म्याय च वासर्याय च स्वाहा सोतस्याय च दीप्याय च स्वाहा नमः ज्येष्ठाय च कनिष्ठाय च स्वाहा नमः पूर्वजाय च परजाय च स्वाहा नमः मध्यमाय च अपकल्पाय च स्वाहा नमः जगन्याय च बुद्धियाय च स्वाहा नमः साभ्याय च प्रहृत्याय च स्वाहा नमः याम्याय च क्षेम्याय च स्वाहा नमः उर्वर्याय च कल्याय च स्वाहा नमः श्लोक्षाय च अवसान्याय च स्वाहा नमः श्रवाय च वृषभाय च स्वाहा नमः आशुषेनाय च श्रद्धाय च स्वाहा नमः शोराय च विन्दते च स्वाहा नमः वर्मिणे च वरूधने च स्वाहा नमः बिल्विने च कवदने च स्वाहा नमः श्रुताय च श्रुतसेनाय च स्वाहा नमः दुन्दुभ्याय च हनन्याय च स्वाहा नमः दृष्टवे च पुरुषाय च स्वाहा नमः दूताय च प्रहिताय च स्वाहा नमः निशिङ्गने च शुमते च स्वाहा नमः श्रीक्षणे च विधने च स्वाहा नमः स्वायुधाय च सुवर्णने च स्वाहा नमः सुत्याय च भट्याय च स्वाहा नमः कात्याय च नीत्याय च स्वाहा नमः सूध्याय च सरस्याय च स्वाहा नमो नाध्याय च वैशन्ताय च स्वाहा नमः कूप्याय च भट्याय च स्वाहा नमः वर्ष्याय च वध्याय च स्वाहा नमः मेघ्याय च विद्युच्चाय च स्वाहा नमः इन्द्रियाय च दर्प्याय च स्वाहा नमः वाच्याय च रेश्म्याय च स्वाहा नमः वास्तव्याय च वास्तुपाय च स्वाहा हरों हर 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 नमः सोमाय च रुद्राय च स्वाहा नमः साम्राय च अरुणाय च स्वाहा नमः चण्डाय च पशुपतये च स्वाहा नमः उग्राय च भीमाय च स्वाहा नमः अग्रे वदाय च दूरे वदाय च स्वाहा नमः हन्त्रिणे च हनिये च स्वाहा नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः स्वाहा नमस्ताराय च स्वाहा नमश्चम्भवे च मयोभवे च स्वाहा नमः शङ्कराय च महिष्कराय च स्वाहा नमस्तीर्याय च कूल्याय च स्वाहा नमः पाद्याय च वाद्याय च स्वाहा नमः प्रतरणाय चोत्तरणाय च स्वाहा नमः आदार्याय च लाध्याय च स्वाहा नमः शिष्याय च पेन्याय च स्वाहा नमः हृदयाय च निवेश्याय च स्वाहा नमः पागुं सभ्याय च हरित्याय च स्वाहा नमः लोप्याय च लप्याय च स्वाहा नमः ऊर्म्याय च सूर्म्याय च स्वाहा नमः पर्णाय च पर्णसद्ध्याय च स्वाहा नमः पागुर्मरणाय च विघ्नते च स्वाहा नमः ख्यते च प्रख्यते च स्वाहा नमः वक्किरीकेभ्यो देवानागुं हृदयेभ्यः स्वाहा नमः विजन्वत्केभ्यो देवानागुं हृदयेभ्यः स्वाहा नमामिवत्केभ्यः देवानागुं हृदयेभ्यः स्वाहा प्रापे अन्वदस्पदे दर्घन्येनलोहिताः येषां पुरुषाणामेषां पशूनामाभयन्मो येषां किञ्चनामं स्वाहा यादय रुद्रशिवादनो स्वाहा वेजसी शिवारुद्रस्य वेजसी तया नामडीयवशे स्वाहा इमागुं रुद्रयातभिषेकवर्धने क्षयद्भीराय प्रवरामहेमिदं यदानश्रमद्भवदे शतस्पदे विष्णुं वृष्टिं ग्रामे अस्मिन्नाथं स्वाहा मृडानो रुद्रोदनमेष्टिक्षयद्वीराय मनसा विदेवदे यच्छन्ति ज्योतिमनराजिये प्रभातस्यां रुद्रप्रणीतो स्वाहा मानव महान्तपदमानद्भकं मानवक्षन्दपदमानवक्षद मानवपदे पितरं मोहदमातरं प्रिया मानस्तनव रुद्रईशः स्वाहा मानस्तो केदनये मान आयुष्मानो दोषमानश्वेश्वरीशः वीरान्मानो रुद्रपामधौष्मन्तो नमसा विदेवदे स्वाहा आरात्ने गोग्नवृषाग्ने क्षयद्भीराशं नमस्मेते अस्तु रक्षाजनदेव ब्रोहिदान शर्मयश्च विवराः स्वाहा सुहि श्रुतङ्गत्ताशुतं युवानां कर्ण भीमा उपहत्नमुग्रं राजरित्रे रुद्रस्तवानन्यन्ते अस्तनिवृन्देनाय स्वाहा वर्णे रुद्रस्य परित्वेतस्य धर्मदृगायोः अवस्थिरामगवभ्यनस्वमेढ्वस्तोकायतनयाय मुडयाय स्वाहा वीडिष्टमासि पदमासि वनस्वमना भव परमेक्षाय जनिजाय कृत्तिं वसनादिर्विनाकं विप्रदागिः स्वाहा विकीर्तिविलोहितः नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकुं हेतयोस्मिन्निपुनदा स्वाहा सहस्राणि सहस्रदा बाहवो स्तव हेतयः तासामीशान भगवः पराजीनां काकृति स्वाहा सहस्राणि सहस्रशो ये रुद्रजिभूम्यां तेषागुं सहस्रयोजने वदन्वान् द्रविषे स्वाहा
नमो रुद्रेभ्यो य पृथिव्यां यान्तरिक्षे दिव्येषामन्नं भातो वर्षमदवस्तेभ्यो दश प्राची दश दक्षिणदिशा प्रतीचेद्वास्तेभ्य नमस्ते नामृडयन्दरे यन्दिष्मा यष्णो दृष्टिं तम्बो जिम्बे ददामि स्वाहा त्र्यम्बकं भजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनो उर्वारुकमे वन्दनां मुक्षोर्मुक्षीयमामृता स्वाहा भुव स्वाहा स्व स्वाहा ओं भूर्भुव स्वाहा యజ్ఞేశ్వరార్పితమస్తు కర్ర అక్కడ పెట్టి అక్షతలు చేయి చూపించుకొని మళ్ళీ అక్కడ ఒక పూత నీళ్ళు వేసి యజ్ఞేశ్వర సుప్రీనాథ సుప్రసన్న వరదా భవంతో యజ్ఞేశ్వరార్పితమస్తు అనేన రుద్రహోమం పరికర్ష్యే ఓం నమః భగవతే రుద్రాయ ఓం నమస్తే రుద్రమన్యభూతోతిషవే నమో నమః స్వాహా వై యాదేశ శివదమా శివం భగవతే తనః శివాశరభ్యా యాదపదయాన రుద్రమణయాయ స్వాహా यादे रुद्र शिवाकनोर्घोरापापगाधनीतयानस्तनुवाशन्तमयागिरिशन्दाब्जागिषी स्वाहा यामि शङ्गिरिशन्तहस्ते भवरिशस्तवे शिवाङ्गिरत्रदाङ्गिरमाहिकं स्वाहा शिवेन मत्सात्वागिरिशास्यावधामशदानः सर्वमिध्यगदेक्षमुखं सुनासतो स्वाहा अध्यवोचवक्तावृतमाधैव्योभिषिङ्गुच्च सर्वां जम्बयं सर्वाश्चाधान्याय स्वाहा अथव्यस्ताम्रोर्णबुधबभृश्रमङ्गलः ये चैमागं रुद्राब्जो दिक्षो सुधा सहस्रशो वैशाखं हेडीमहे स्वाहा असव्यावसर्पदनीलग्रीव विलोहिताहुतैनं गोपादृशनदृशनदहार्याय स्वाहा हुतैनं विश्वाभूतानि सदृष्टामृया जनाः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय निदिशे स्वाहा अधो ये अस्या सत्त्वानो हंसेभ्यो कर्णम स्वाहा प्रमुञ्चतन्मनस्वामभयोरात्मयोध्याम्यास्तदेह श्रीश्वः परादा भगवो वप स्वाहा अवदत्यहनस्वगं सहस्राक्षशदेशदेनिशिर्यहिल्यानां काशिवनस्वमना भव स्वाहा विद्यन्दनः कवग्धना विशल्यो बाणवाग्मतने शन्नस्तेषव आपुरुषशङ्गदिः स्वाहा या देहे तन्मेडष्टमहस्ते भगवते तनोदयास्मान् विश्वतश्वेक्ष्मया परिभुजाय स्वाहा नमस्ते अस्वायुधाय नाददाय कृष्णवे भवाभ्यामुतदे नमो बाहुभ्यां तवदन्मने स्वाहा परिते तन्मनो हेतुरस्मारुक्तो विश्वदाहरोयाजतिस्तवार्यस्मनिदेहितं स्वाहा नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमो नमः स्वाहा नमो हिरण्यवाहवे श्रीनान्याय दिशञ्जपदे नमो नमः वृक्षेभ्यः हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः स्वाहा हस्तिञ्जराय तिषेमते पत्तेनां पदये नमो नमः स्वाहा बब्लुचाय विव्यादने नाम पदये नमो नमः स्वाहा हरिकेशाय पवित्रने पुष्टानां पदये नमो नमः स्वाहा भवस्य हेते जगदां पदये नमो नमः स्वाहा रुद्रया ददावने क्षेत्राणां पदये नमो नमः स्वाहा नमः सूताय हञ्जायनानां पदये नमो नमः स्वाहा रोहिताय स्वदयक्षाणां पदये नमो नमः स्वाहा मन्त्रिणेमानिजाय कक्षाणां पदये नमो नमः स्वाहा भवन्त एवारुष्टे उषदीनां पदये नमो नमः स्वाहा उच्छेर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पदये नमो नमः स्वाहा कृष्णवीताय धावते सत्त्वानां पदये नमो नमः स्वाहा नमः सहमानाय व्यादनीनां पदये नमो नमः स्वाहा भगवाय निषङ्गने सेनानां पदये नमो नमः स्वाहा निषङ्गणेश्वरिपदे तस्करणां पदये नमो नमः स्वाहा पञ्चदे परवञ्चदे स्थायूनां पदये नमो नमः स्वाहा निचैरवे परजरारण्यानां पदये नमो नमः स्वाहा नमः श्रुकाविभ्यो जिगातुं सभ्यो मुष्णदां पदये नमो नमः स्वाहा नमः श्रीमद्भ्यो नक्तञ्जरभ्यः सुगन्तानां पदये नमो नमः स्वाहा नमः उष्णीशने गिरिचराय कुलिञ्चानां पदये नमो नमः स्वाहा नमः श्रीमद्भ्यो तन्मानिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः तन्मानेभ्यः प्रधानेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः आयच्छभ्यो श्रुतभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वभ्यो जागृतभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः तिष्ठभ्यो दावभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमस्तेभ्यः स्वपतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः आशीनेभ्यः शयानेभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः स्वभ्यो जागृतभ्यश्च वो नमो स्वाहा नमः तिष्ठभ्यो दावभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमस्तेभ्यः स्वपतिभ्यश्च वो नमो नमः स्वाहा नमः भवाय रुद्राय स्वाहा नमः शर्वाय पशुपते स्वाहा नमः श्रीलग्रीवाय श्रीकण्ठाय स्वाहा नमः कवध्वने युक्तकेशाय स्वाहा नमः सहस्राक्षाय कालधन्वने स्वाहा नमः गिरिधाय ऋषिपिष्टाय स्वाहा नमः मीडिष्टमया शेषमते स्वाहा नमः ह्रस्वाय वामनाय स्वाहा नमः ग्रहिते च वर्षीये स्वाहा नमः वृद्धाय संवृद्धने स्वाहा नमः अग्रियाय प्रथमाय स्वाहा नमः आश्रयनाय सुरदाय स्वाहा नमः सूराय विन्दते स्वाहा नमः वर्मणे च वरुधने स्वाहा नमः भिल्मने च कवचने स्वाहा नमः श्रुताय च श्रुतसेनाय स्वाहा नमः धुन्दुभ्याय च हनन्याय स्वाहा
नमः दृष्णवे च प्रभुषाय च स्वाहा नमः दूताय च प्रहिताय च स्वाहा नमः निषङ्गने च शमदे च स्वाहा नमः तीक्ष्णे शायुधने च स्वाहा नमः स्वायुधाय च कर्मणे च स्वाहा नमः सुत्याय च भत्याय च स्वाहा नमः काट्याय च दीप्याय च स्वाहा नमः सूध्याय च सरस्याय च स्वाहा नमः नाध्याय च वैजन्ताय च स्वाहा नमः कूप्याय च भट्याय च स्वाहा नमः वर्ष्याय च वर्ध्याय च स्वाहा नमः मेघ्याय च विद्युत्याय च स्वाहा नमः इंद्रियाय च सत्याय च स्वाहा नमः वाक्याय च रेश्म्याय च स्वाहा नमः वास्तव्याय च वास्तुवाय च स्वाहा हर ओम हर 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 नमः सोमाय च रुद्राय च स्वाहा नमः ताम्राय च वरुणाय च स्वाहा नमः चंघाय च वशपतये च स्वाहा नमः उग्राय च भीमाय च स्वाहा नमः अग्रे वदाय च दूरे वदाय च स्वाहा नमः हन्तणे च हन्ये च स्वाहा नमः वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः स्वाहा नमस्ताराय च स्वाहा नमः शम्भवे च मयोभवे च स्वाहा मयस्शङ्कराय च मयस्कराय च स्वाहा नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा नमः सीत्याय च कूल्याय च स्वाहा नमः पार्याय च वार्याय च स्वाहा नमः प्रदनाय चोत्रणाय च स्वाहा नमातार्याय च लाध्याय च स्वाहा नमः शिष्याय च पीन्याय च स्वाहा नमः सिगत्याय च प्रवाह्याय च स्वाहा नमः हिरण्याय च प्रावध्याय च स्वाहा नमः किंशिलाय च क्षयनाय च स्वाहा వస్తా ఉన్నారా గుడి దగ్గర ఉన్నారమ్మా సరే ఎందుకు ఉంటుంది వీళ్ళు మళ్ళీ ఏమొస్తారు వాళ్ళు మధ్యాహ్నం అంటారు ఒక గంట వెళ్తారు ఉండమను ఇక్కడ అయిపోయినాక వెళ్తారు మళ్ళీ ఏమొస్తారు ఏంటండి అక్కడే ఉండము नमो हृदव्याय च व्येष्व्याय च स्वाहा नमः पागुं सव्याय च स्वाहा नमो लोप्याय चोलप्याय च स्वाहा नमो ऊर्म्याय च शून्याय च स्वाहा नमः पर्णाय च पर्णसज्जाय च स्वाहा नमः पागुर्मणाय च विघ्नते च स्वाहा नमाख्यतेजा प्रख्यते च स्वाहा नमः वह्किरीकेभ्यो देवानागं हृदयेभ्यः स्वाहा नमः विक्षणकेभ्यो देवानागं हृदयेभ्यः स्वाहा नमामीवत्केभ्यः देवानागं हृदयेभ्यः स्वाहा द्रावे अंधदस्पदे दरिद्रं निरलोहिता येषां पुरुषाणमेषां पुरुषो नामाभैर्मोरोमेषां किञ्जनाममतो स्वाहा यादे रुद्रशिवातनो विश्वाह वेशी शिवारुद्रस्य वेशी दयानामृडयवशे स्वाहा इमागं रुद्रयादवशेकवग्ने क्षयद्वीराय प्रवरामहे प्रीं स्वाहा इदानशमद्भिपदे चतुष्पदे पुष्पं विष्णुं ग्रामे अस्फुरनात्रं स्वाहा मृडानो रुद्रोदनवेशते क्षयद्वीराय मनसा विदेमदेत्यञ्जयोचमनराज्ये विवादस्यां रुद्रप्रणीतो स्वाहा मानवमहान्तपदमानाद्भकं मानवक्षन्तपदमानवक्षतं मानवदिक्पितरं मोदमात्रं प्रियामानस्तनव रुद्रदीशः स्वाहा मानस्तोकेतन ये मान आयुष्मानो गोष्मानो स्वेश्वरीषः वीरान्मानो रुद्रपामिदो हविष्मन्तो नमसा विदेवदे स्वाहा आरात्ने गोग्रपुरुषाग्ने क्षयद्वीराय नमस्मेते अस्तु रक्षाजनदेव ब्रोहिदान शर्मेश्चन् विवराः स्वाहा स्तु हि श्रुतङ्गत्ता श्रुतं युवानामकर्ण भीमा बृहत्तमग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवारण्यन्ते अस्तु निबन्धदेनाय स्वाहा हरिणे रुद्रस्वरित्वे तुष्यधर्मर्गायोवस्तरामगवभ्यनस्त्वमेवस्तोकाय तनयाय मुडयाय स्वाहा मीडुष्टमासमतमासगानस्मना भवा परमेरुक्षाय निदाय कृतिं भजनातिर्विनाकं विप्रदागिः स्वाहा विकिरित विलोहितः नमस्ते अस्तभगभायास्ते सहस्रकं हेतयस्मिन् निबन्धदा स्वाहा सहस्राणि सहस्रदा बाहुः तव हेतयः तासामीशाना भगवः प्राचीनां काकृति स्वाहा सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्यां देशागं सहस्रयोजने वादन्मानि जन्मधिः स्वाहा नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां व्यन्तरिक्षये दिव्ये शावन्नं वातावर्षमदवस्तेभ्यो दक्षिणदिशा दक्षिणदिशा प्रतीचेद्दिशवास्तेभ्यो नमस्ते न मृडयन्दते यदिष्मा यशिनो देशिन्तम्बो जिम्बे ददामि स्वाहा यादे रुद्रशिवातनो विश्वाह वेशी शिवारुद्रस्य वेशी दयानां मृडयवशे स्वाहा इमागं रुद्रयादभिषेकवर्धने क्षयद्भीराय प्रवरामहे मितमिदानशमद्भिर्देशु दुष्पदे विस्मं पुष्टिं ग्रामे अस्मन्नाथं स्वाहा मृडानो रुद्रोदनमश्ते क्षयद्भीराय मनसा विदेवदक्षज्योतिमनराज्ञे तुपातस्यां रुद्रप्रणीतो मानवमहान्तपदमानद्भकं मानवक्षन्तपदमानवक्षतं मानवपरिक्पितरं मोदमात्रं प्रियामानस्तनव रुद्रदीशः स्वाहा मानस्तोकेतन ये मान आयुष्मानो गोष्मानो श्वेश्वरीषः वीरान्मानो रुद्रपामिदो हविष्मन्तो नमसा विदेमदे स्वाहा आरात्ने गोग्नवृषाग्ने क्षयद्वीराय शुभमस्मेते अस्तु रक्षाजनदेव ब्रोहिदान शर्मयस्य विवराः स्वाहा स्तु हि श्रुतङ्गत्ता शतं यवानां मृगन्न भीमा बृहत्तमग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवान अन्यन्ते अस्तन्यबुद्धदेशना स्वाहा कर्णरुद्रस्य परिपेतस्य धर्मगाय अवस्थरा भगवद्भ्यः स्वमेवस्तकाय तनयाय मुडयाय स्वाहा
मेडिष्टमासकृतमासवन सुमना भवा परमेरुक्षाय धनिदाय कृतिं वसनातिर्नाकं विप्रदाघी स्वाहा विकृत विलोहिताः नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकं हेतयास्मिन् निवृन्दता स्वाहा सहस्राणि सहस्रदा बाहुव सवहेतयः दाशामीशान भगवः पराचीना मकाकृति स्वाहा सहस्राणि सहस्रश्वे रुद्रादिभूम्यां देशागं सहस्रयोजने वा तन्वानि नमसे स्वाहा अमारुद्रेभ्य ये पृथिव्यां यान्तरिक्षये दिव्येशामन्नं वातो वर्षमदिवस्तेभ्य दश प्राची दश दक्षिण दिशा प्रति चेत् दश द्वास्तेभ्य नमस्ते नाम प्रियं ददेयं दुष्मा यश्ना द्वेष्टिं तम्बो जब्बे ददामि स्वाहा प्रियं भगं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धन उर्वारकमे वन्दनान् मुक्षोर्मुक्षयमां तदा स्वाहा यो रुद्रो अग्नयो अक्षयोषधीषयो रुद्रो विश्वाभवन विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु स्वाहा एते सहस्रमेतं भाषा मृत्योमर्चाय हन्तवेतान् यज्ञस्य माया सर्वा नवयजामहे मृत्यवे स्वाहा प्राणानाङ्गिरेन्द्रस्य रुद्रोमा विशान्तकः तेनान्येन आप्याय स्वाहा नमो रुद्राय विष्णवे मृत्युन्मे पाहि स्वाहा भुव स्वाहा एते सहस्रमेतं भाषा मृत्योमर्चाय हन्तवेतान् यज्ञस्य माया सर्वा नवयजामहे मृत्यवे स्वाहा एते सहस्रमेतं भाषा मृत्योमर्चाय हन्तवेतान् यज्ञस्य माया सर्वा नवयजामहे मृत्यवे स्वाहा प्राणानाङ्गिरेन्द्रस्य रुद्रोमा विशान्तकः तेनान्येन आप्याय स्वाहा नमो रुद्राय विष्णवे मृत्युन्मे पाहि स्वाहा सदाशिवों शान्तिः हनेन भगवान् यज्ञेश्वरा सुप्रीता सुप्रसन्नवरदा भवन्तु यज्ञेश्वरार्पितमस्तु अनेन दुर्गासूक्तः होमाक्षं करिष्ये दुर्गायै नमः अनुకుంటూ వేయండి ओम जातवेदसे सर्वाम सोमवराति यतवानितः वेदः सनक्परिर्गानि विश्वानावेव सन्दिन्द्रिताग्निः तामग्निवद्नां तपसा ज्वलन्ति वैरोचनं कर्मफलेषु दुष्टाः दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरशतरशे नमो नमः स्वाहा आग्ने त्वं वारयानव्यो हस्मान् स्वस्तिर्गृहान् विश्वा पुष्टपृथ्वी बहुलान् पूर्वे भवातोकाय तनयाय संयोः स्वाहा विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धुर्नावादिर्विदादिवर्षि अग्नेयत्रिवन्मनसा गुणानोऽस्माकं भोज्या वितातनूनां प्रतनाजितकं सहमानमुग्रमुग्धकं भवेम परमस्तदस्तात् स्वाहा सरक्परिर्गान् विश्वा क्षामद्देववृत्तादिग्निः रत्नोषकमेभ्यो अद्वरेषु शौश्चानभ्यस्य सञ्ची स्वाञ्चा अग्नेतनवं विप्रय स्वाहा गोविज्यष्टमयिषक्तन्दवे ऐन्द्रनागस्य पृथ्वी वैष्णवीं लोकैहमादयन्तां स्वाहा कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् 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 स्वाहा कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि कन्योर्दुर्गो दिव्यः प्रचोदयात् स्वाहा कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गिः प्रचोदयात् स्वाहा भुव स्वाहा स्व स्वाहा ओम भूर्भुव स्वाहा अदितेन मन्यश्वा नमदेन मन्यश्वा सरस्वतेन मन्यश्वा देवसत्परासादीः కొద్దిగా అక్షతలు పూలు తీసుకొని చూపించండి భగవాన్ దుర్గా దేవతానుగ్రహ బలసిద్ధిరస్తు యజ్ఞేశ్వర సుప్రీత సుప్రసన్న వరదా భవంతు యజ్ఞేశ్వరార్పణమస్తు ఓం ధాతా ధర్మవత్యాః గోత్రోద్భవస్య పేర్లు जानकी नाम देवस्य हारिका देवी नाम देवस्य षण्मुखश्री नाम देवस्य षण्मुखश्री लक्ष्मी श्री षण्मुखश्री लक्ष्मी श्रीनिका नाम देवस्य सह कुटुंबस्य भगवान् सर्वात्मकः महालक्ष्मी देवी होमाक्षं करिष्ये महालक्ष्मीये नमः अनुకుంటూ వేయండి ओम श्रीं ह्रीं क्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा
महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कवलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम श्रीं ह्रीं श्रीं कवले कमलालये प्रसीद प्रसीदा ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमो नमः स्वाहा महालक्ष्म्याय नमः ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरत्नस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमः स्वाहा तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विद्येयं कामस्त्वं पुरुषाणहं स्वाहा अस्मपूर्वामृतमध्यां हस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपक्वये श्रीर्मा देवी जुषां स्वाहा कांस्मास्मितां हिरण्यप्राकारमाद्रां जलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपक्वये श्रियं स्वाहा चन्द्रां प्रभासां दिशसा जलन्तीं श्रियं लोके देवदुष्टामदारां स्वाहा तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीन्मे नश्यतां त्वां मृणे स्वाहा आदित्यवर्णे तपशोधि जातो वनस्पति स्तवृक्षोद बिल्वः तस्य बलानि तपसानुदन्तमायान्तरायाश्च भाग्या लक्ष्मीः स्वाहा उपैतमां देवसः कीर्तिश्च वन्नासः प्रादुर्भूतोऽस्मिन् राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमुद्धिन्ददातु मे स्वाहा क्षुत्तिवासामलां ज्येष्ठामलक्ष्मीन्मे नाशयाम्यहमभूतिमसमृद्ध्यञ्जा सर्वान्यतमे गृहात् स्वाहा गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्गरीशिनीं ईश्वरीकं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियं स्वाहा श्रीर्मे भजतु लक्ष्मीन्मे नश्यतो मनः काममागोतिं वासस्यमशीमहि पशूनागुं रोपण्यस्यामि यश्री सहिताम्यसः कर्दमेन प्रजाभूतामि शम्भवकर्धमा श्रियं वार्षिकमे कुले मातरं पद्ममान्नीं स्वाहा आपसृजन्त सिद्धानि चिक्लीतवशमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वार्षिकमे कुले स्वाहा आपसृजन्त सिद्धानि चिक्लीतवशमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वार्षिकमे कुले मातरं पद्ममान्नीं स्वाहा आपसृजन्त सिद्धानि चिक्लीतवशमे गृहे नित्यदेवीं मातरं श्रियं वार्षिकमे कुले स्वाहा आरुद्रां पुष्कर्णीं पुष्टिं सुवर्णां हेम्मानीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह स्वाहा तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वाहान् विन्देयं पुरुषाणहं स्वाहा यशुचिः प्रयतो भूत्वा जुह्यादाढ्यमन्वहं श्रियक्पञ्चहृतं च श्रीकामशतं जपेत् स्वाहा आनन्दः कर्दमत्सैवाचिक्लीति विश्रुताः ऋषेस्ते पुत्राश्रयन् देवी देवता स्वाहा पद्मासने पद्मपुरु पद्माक्षी पद्मसम्भवे त्वमा अम्बजस्व पद्माक्षी योनसौख्यं लवाम्यहं स्वाहा अस्वदायी च बोधायी धनदायी च महाधने धनन्मे जुहतां देवीं सर्वकामाद्यसिद्धये स्वाहा पुत्रपौत्रं धनं धान्यं हस्तश्वाजाविगोरदं प्रजानां भविष्यमादायुष्मन्तं करोतु मां स्वाहा चन्द्राभां लक्ष्मीमीशानां सूर्याभां श्रियमीश्वरीं चन्द्रसूर्याग्निवर्णाभां श्रीमहालक्ष्मीमुपास्महे स्वाहा धनमग्निर्धनं भायुर्धनं सूर्यो धनं वशुः धनमिन्द्रो बृहस्पते वर्णं धनमस्तुते स्वाहा वैनते सोमं पिब सोमं पुत्रः सोमं धनस्य शोमिनो मह्यं ददातु शोभिनि नक्रोदरजमात्सर्यं लोभो नाशुभामति भवति कृतविज्ञानां भक्तानां श्रीषु उक्तं जपेत् सदा स्वाहा रोहन्त सर्वबीजान्यावः ब्रह्मदिशो ओजिः पद्मप्रिये पद्मनि पद्महस्ते पद्मालये पद्मतलायताक्षी स्वाहा विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले पद्मादपद्मैतन्नद स्वाहा यासा पद्मासनस्ता विपुलकटितले पद्मपत्रायताक्षी गभीरा रत्नाविस्तनभरणिते शुभ्रवस्तोत्तरीयां स्वाहा लक्ष्मीर्दिव्ये गजेन्द्रैर्मणगणगजितैः स्नापितैः हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता ममोऽस्तु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्तां स्वाहा लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजनयां श्रीरङ्गदामेश्वरी धासी भूतसमस्तदेवनितां लोकैकदीपाङ्ग्रा श्रीमन्मन्दकटाक्षलब्धिबृहद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसजां वन्दे मुकुन्दप्रियां स्वाहा शुद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी स्याप्रसन्नामक सर्वदा स्वाहा पराङ्कुशोपाशमभीतमुद्रां करैर्वहन्तीं कमलासनस्तां भालाकोगोडिप्रतिभां गणेत्रां भजेऽहमम्बां जगदीश्वरीं तां स्वाहा सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा
महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा भुव स्वाहा शुभ स्वाहा भुव स्वाहा अदितेन मन्यश्वा नमतेन मन्यश्वा सरस्वतेन मन्यश्वा देवसत्त्वप्रासादीः आमले నీళ్లు పూలు తీసుకొని చూపించయ్యా హోమ సాధున్యార్థం महालक्ष्मीदेवी प्रसाद सिद्धिरस्तु अनेन नवग्रह होमाक्षं करिष्ये ओम सूर्याय स्वाहा सूर्याय नमः कृष्णेन सह सूर्यादिष्टे सम्प्राप्ते सूर्योऽहं जगारये सूर्यध्यानं प्रवक्ष्यामि आत्मवीडोपशान्तये स्वाहा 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 आकृष्णेन सह वर्तमान् निवेशनमृतमत्यञ्जाहिरण्येन सवितारदेना देवयाजफलानिवसन् स्वाहा अग्निन्दूतं प्रणीमहे होतारं विस्मवे धर्मस्य यज्ञस्य सुकृतं स्वाहा तद्रुद्राय प्रदेशे विष्णुमाय सेवोचयं सन्तमुखं हृदये स्वाहा अनेन सूर्यग्रह भगवान् अनुग्रह बलसिद्धिरस्ताप्याय स्पशमेन तदे विस्मतः स्वामृष्टियं भवावाच संग्रहे स्वाहा आप्याय स्पशमेन तदे विस्मतः स्वामृष्टियं भवावाच संग्रहे स्वाहा आप्याय स्पशमेन तदे विस्मतः स्वामृष्टियं भवावाच संग्रहे स्वाहा आप्याय स्पशमेन तदे विस्मतः स्वामृष्टियं भवावाच संग्रहे स्वाहा चंद्रारिष्टे सम्प्राप्ते चंद्रोऽहं चकारे चंद्रध्यानं प्रवक्ष्यामि मनः पीडोपशान्तये स्वाहा चंद्रारिष्टे सम्प्राप्ते चंद्रोऽहं चकारे चंद्रध्यानं प्रवक्ष्यामि मनः पीडोपशान्तये स्वाहा कुजारिष्टे सम्प्राप्ते कुजोऽहं चकारे कुजध्यानं प्रवक्ष्यामि रोगपीडोपशान्तये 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 स्वाहा अंगारकग्रहाय नमः उद्बुज्य स्वाग्ने प्रजागृष्येन विष्टापूर्ते सुखं सृजेदामयञ्चापनक्रन्दुष्पापितरं विवार्मन्वातागं सीतैनमेदं स्वाहा अंगारकग्रहाय नमः अग्निर्मोर्धादिवक्कगुत्पतिः पृथिव्याय मवागं रेदागं सिन्धि स्वाहा अंगारकग्रहाय नमः अग्निर्मोर्धादिवक्कगुत्पतिः पृथिव्याय मवागं रेदागं सिन्धि स्वाहा कुजारिष्टे सम्प्राप्ति कुजोऽहं चकारे कुजध्यानं प्रवक्ष्यामि रोगपीडोपशान्तये स्वाहा कुजारिष्टे सम्प्राप्ते कुजोऽहं चकारे कुजध्यानं प्रवक्ष्यामि रोगपीडोपशान्तये स्वाहा कुजारिष्टे सम्प्राप्ते कुजोऽहं चकारे कुजध्यानं प्रवक्ष्यामि रोगपीडोपशान्तये स्वाहा कुजारिष्टे सम्प्राप्ते कुजोऽहं चकारे कुजध्यानं प्रवक्ष्यामि रोगपीडोपशान्तये स्वाहा अंगारकग्रहाय नमः देवता प्रत्यदेवता सहित अंगारकग्रहप्रसाद सिद्धिरस्तु ओम बुद्धस्वाग्ने प्रजागृष्येन विष्टाभूते सुखं सृजेदामयञ्चापनक्रन्दुष्पापितरं विवार्मन्वातागं सीतैनमेदं स्वाहा उद्बुज्य स्वाग्ने प्रजागृष्येन विष्टाभूते सुखं सृजेदामयञ्चापनक्रन्दुष्पापितरं विवार्मन्वातागं सीतैनमेदं स्वाहा उद्बुज्य स्वाग्ने प्रजागृष्येन विष्टाभूते सुखं सृजेदामयञ्चापनक्रन्दुष्पापितरं विवार्मन्वातागं सीतैनमेदं स्वाहा उद्बुज्य स्वाग्ने प्रजागृष्येन विष्टाभूते सुखं सृजेदामयञ्चापनक्रन्दुष्पापितरं विवार्मन्वातागं सीतैनमेदं स्वाहा उद्बुज्य स्वाग्ने प्रजागृष्येन विष्टाभूते सुखं सृजेदामयञ्चापनक्रन्दुष्पापितरं विवार्मन्वातागं सीतैनमेदं स्वाहा बुधारिष्टे सम्प्राप्ते बुधोऽहं चकारे बुधध्यानं प्रवक्ष्यामि बुद्धिपीडोपशान्तये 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 स्वाहा अनेन भगवान् भगवद्ग्रहानुग्रह फलसिद्धिरस्तु बृहस्पति अत्यधरिरः आजमज्जवादिकृतमञ्जनेषु यद्धेतो प्रजातस्मासु द्रविणन्दे चित्रं स्वाहा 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 गुरुर्षे सम्प्राप्ते गुरुहं चकारे गुरुध्यानं प्रवक्ष्यामि पुत्रपीडोपशान्तये स्वाहा गुरुर्षे सम्प्राप्ते गुरुहं चकारे गुरुध्यानं प्रवक्ष्यामि पुत्रपीडोपशान्तये स्वाहा गुरुर्षे सम्प्राप्ते गुरुहं चकारे गुरुध्यानं प्रवक्ष्यामि पुत्रपीडोपशान्तये स्वाहा
गुरुरिष्टे सम्प्राप्ते गुरुहवञ्चकारे गुरुध्यानं प्रवक्ष्यामि पुत्रपीडोपशान्तये स्वाहा गुरुरिष्टे सम्प्राप्ते गुरुहवञ्चकारे गुरुध्यानं प्रवक्ष्यामि पुत्रपीडोपशान्तये स्वाहा शुक्रन्ते अन्यज्ञेदन्ते अन्यद्विषुरूपाणि योगिवाश विश्वाहि मायावसि स्वदाभो बन्धादे भूषणेनाद्रस्व स्वाहा शुक्रारिष्टे सम्प्राप्ते शुक्रहवञ्चकारे शुक्रध्यानं प्रवक्ष्यामि पत्नी पीडोपशान्तये स्वाहा शमण्डिरग्निविस्करश्चन्न सूर्यः संवादो वात्परवा अवश्रद स्वाहा शमग्निरग्निविस्करश्चन्न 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 सूर्यः संवादो वात्परवा अवश्रद स्वाहा शन्यारिष्टे सम्प्राप्ते शनिहोमञ्चकारे शनिध्यानं प्रवक्ष्यामि आयुर्पीडोपशान्तये स्वाहा शन्यारिष्टे सम्प्राप्ते शनिहोमञ्चकारे शनिध्यानं प्रवक्ष्यामि आयुर्पीडोपशान्तये स्वाहा शनीश्वरग्रहाय नमः राहुग्रहदेवतानुग्रह दोषपरिहारार्थं राहुग्रहमूलमन्त्रहवने विनियोगः कया निश्चित्रा भवदूती सदा व्रतस्सका कया सतिष्ठया व्रता स्वाहा राहुग्रहाय नमः कया निश्चित्रा भवदूती सदा व्रतस्सका कया सतिष्ठया व्रता स्वाहा कया निश्चित्रा भवदूती सदा व्रतस्सका कया सतिष्ठया व्रता स्वाहा कया निश्चित्रा भवदूती सदा व्रतस्सका कया सतिष्ठया व्रता स्वाहा कया निश्चित्रा भवदूती सदा व्रतस्सका कया सतिष्ठया व्रता स्वाहा राह्वारिष्टे सम्प्राप्ते राहोमञ्चकारे राहुध्यानं प्रवक्ष्यामि चक्षुपीडोपशान्तये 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 स्वाहा राहुग्रहाय नमः केतुं तुर्मन्न केतवे पेशो मर्यापेश समृद्ध्रजाय स्वाहा केतुं तुर्मन्न केतवे पेशो मर्यापेशे समृद्ध्रजाय स्वाहा केतुग्रहाय नमः केत्वारिष्टे सम्प्राप्ते केतो होमञ्चकारे केतुध्यानं प्रवक्ष्यामि ज्ञानज्ञानपीडोपशान्तये स्वाहा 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 केतुग्रहाय नमः इन्द्रं विश्वदस्वरि हवामहे जनेभ्यस्माकवस्केवलं स्वाहा अग्निं दूतं प्रणीमहे तारं विश्ववेदः अस्य यज्ञस्य सुकृतं स्वाहा यमाय सोमगं सुनतयमाय जुहताः विहमगं यज्ञो गच्छति यज्ञदेवतारं स्वाहा मोषणपरापरानित्रग्रहणावधि चतुर्विष्णुष्टया सह स्वाहा इमं मे वृणश्रुति हवमज्जात्मनयात्मां वस्यराधिके स्वाहा तव वायुव्रतस्वरे तुष्टध्यामादरुद्भतावां स्यावृणीमहे स्वाहा सोमो दीर्घं सोमो अर्कन्तमांशुकं सोमो वैरङ्कन्मन्य ददातु साधिन्यमिदध्यग सवेयम्बिदश्रणयो ददास्मै स्वाहा तमीशा अनजगदशस्पतिजीवदे ओमहे वयं भोषानो यदा वेदसावसुत्रदे रक्षता पायतस्वस्तये स्वाहा ईशान्यायतन मम वोद्धवते दृष्टोदेवनसविता बुद्ध्ववाजिष्ठं रागन्परिक्वयामहे स्वाहा शोणापरिवेभवानुक्षरानिवेशनि यच्चानशन्महप्रदा स्वाहा आदोदिग्भागे परिव्याजन मम ब्रह्मा देवानां प्रवेकवीनां श्रीप्तानां ईश्वरकाढा शौराग्रद्राणागस्वतिर्वरानागं सोमपैष्णवत्येजरेमन् स्वाहा ब्रह्मणाय नमः प्रणवदेवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती दीनामवित्रियं स्वाहा इदं विष्णुविचक्रमे त्रेदान्तेवतं सोमनमस्य वागं सुरे स्वाहा स्वक्तिविद्रावनावृन्दो यत्पदीरामनसावादिवक्पदा अत्र सका यक्षानजानदे भद्रेशां लक्ष्मीर्निहितादिवाचे स्वाहा महालक्ष्म्याय नमः इदं विष्णुविचक्रमे त्रेदान्तेवतं सोमनमस्य वागं सुरे स्वाहा सप्तमीस्थापनावृन्दो यत्पदीरामनसावादिवक्पदा अत्र सका यक्षानजानदे भद्रेशां लक्ष्मीर्निहितादिवाचे स्वाहा महालक्ष्म्याय नमः कद्रुद्राय प्रजसे विष्णवाय तद्यसे वोचाम सन्दवतुर्थे स्वाहा गौरी विमाचलाध्यक्षत्ये कवदीद्विपदी चतुष्पदी अष्टापदी नवदी वरुषे सहस्राक्षरा परमे व्योमन् स्वाहा गौर्याय नमः भुव स्वाहा शुभ स्वाहा ओं भूर्भुवः स्वाहा त्र्यम्बकं भजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमेवनां क्षोमक्षमामृता स्वाहा ओं चमक्षतमवेद सवनञ्जहे अदानग्दावहाराय श्वशकं सहस्रम् एते सहस्रमेदं भाषामृत्योमर्त्याय हन्तवे तान् यज्ञस्य माया सर्वान् विजामहे च वै स्वाहा
प्राणानाङ्गिरेन्द्रशरुद्रमा विशान्तकः तेनान्येन आप्यायस्वा नमो रुद्राय विष्णवे मृत्यन्मे पाहि स्वाहा भुव स्वाहा शुभ स्वाहा ओं भूर्भुव स्वाहा हरितेन मन्यश्वा नमदेन मन्यश्वा सरस्वतेन मन्यश्वा देवसत्त्वप्रासादीः ओं श्रीं ह्रीं श्रीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय पुरुषाय परमात्मने परमन्त्रयन्त्रतन्त्र हस्त्रशस्त्राणि संहर संहराभिचोर्नोचयमोचया रोगान्नाशयनाशय महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरिधाय सर्वदिक्षोभनहराय हुं बन् परब्रह्मणे परञ्ज्योतिषे नमो नमः स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो शक्रः प्रचोदयात् स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो शक्रः प्रचोदयात् स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परमन्त्रयन्त्रतन्त्र हस्त्रशस्त्राणि संहर संहर मृत्योन्मोचय रोगान् नाशय नाशय महासुदर्शनाय दीप्त्रे ज्वालापरिधाय सर्वदिक्षोभनहराय हुं बट् परब्रह्मणे परज्योतिषे नमः स्वाहा सुदर्शनाय नमः सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो शक्रः प्रचोदयात् स्वाहा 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 भुव स्वाहा शुभ स्वाहा ओं भूर्भुव स्वाहा हरितेन मन्यश्वा नमदेन मन्यश्वा देवसत्त्वप्रासादीः अनेन प्रायश्चित्तार्थं पूर्णाहुति होमं करिष्ये అది తీసుకుని ఎడం చెప్తాడు నా నెయ్యి పోయింది దాన్ని మూడు మార్లు ఏకం ద్వి త్రీణి చత్వారి పంచ షటు సప్త అష్టౌ నవ దశ ఏకాదశ ద్వాదశ గృహీత్వా అర్జన పూర్ణాహుతిముత్తమాంజుహోతి సర్వం వై పూర్ణాహుతి వేసి వసోద్ధారాంజుహోతి సర్వం వై పూర్ణాహుతి అనేన రెండు నక్షత్ర పూలు పూతో నీళ్ళు తడుపుకొని स्वामसात् पुण्यार्धं रुद्र शतरुद्र भगवान् सर्वात्मकः श्री गंगा पार्वती समेत रामलिंगेश्वर स्वामी देवतार्पितमस्तु रामलिंगेश्वर स्वामी देवता प्रसाद सिद्धिरस्तु ఇట్లా ఉంది కొబ్బరికాయ కొట్టండి కొబ్బరికాయ తీసుకోండి నీళ్ళు చెంబులో పెట్టండి కొట్టండి బండి మీద కొట్టండి బయట కొట్టుకున్నాండి బయట కొట్టుకోవచ్చు ఎవరు వచ్చారు గుడికి వచ్చారా జనాలు మీకు గుడికి వచ్చారా జనాలు గుడి దగ్గరికి ఈ ఉసిరికి చెట్టు కింద భోజనం చేయడానికి వచ్చారు కోరినాయన మనం ఏం చేయవాలి వాళ్ళు చేసుకోండి అంటే వాడు పూజ చేయాలి టెంకాయ కొట్టాలంటే 12:30 కిలో నేను బయలు సరిపోయి కూర్చొని ఉండమని ఇంకేదో వస్తా ఉన్నారు చెట్టు ఉంది ఒకటి నేను మామూలు ద్వాదశి రోజు అందరి రోజు ఆ రోజు ఉండి పొంగలు ఉండి ఆ రోజు పెడతాం మీలోపు ముందు కుదరిన వాళ్ళు కూర్చొని ఉన్నారంటే కూర్చోని నేను వస్తే వచ్చినప్పుడు లేకపోతే మీరు దీపారాధన చేసుకొని తినేసేయండి అని చెప్పా మీరు దాంట్లో ఉంటాం పాడిపోయిందా ఇబ్బంది లేదు మంచిదే నెల పూజలు రాసాం దానికైనా ఇవి చాలా వరకు దీనిలో ఆబ్లిగేషన్స్ ఉన్నాయి అని మొత్తం హోమంలో వచ్చింది ఆబ్లిగేషన్ మూకుట్లో దాని మీద వస్తాయి మూకుట్లో హోమంలో పోసేసాయి మన మీద మూడు కాలుతుందా పోసేయండి అదే పెట్టండి చెప్పండి నమస్తే గార్హపత్యాయ నమస్తే దక్షిణాగ్నయే నమ ఆహవ నీయాయ కాండ ఉపపాధ్యాయ కర్మ బ్రహ్మ స్వరూపిణి అపవర్గ వర్గరూపాయ యజ్ఞేశాయ నమోస్తుతే యజ్ఞేశ అచ్యుత అనంత
నందకేశవः కృష్ణ విష్ణు ఋషికేశో మాధవో సదా హరిః స్వస్తి శ్రద్ధాం మేధాం యశః ప్రజ్ఞాం శ్రియం దేహి మే అవ్యవాహన శ్రియం దేహి మే అవ్యవాహన ఇలా అనుకోండి. ఓం నమ ఇది మీ గోత్రం ప్రవర్ చెప్పుకోండి. వచ్చా ప్రవర్ మీకు ఇట్లా పట్టుకోండి. చతుస్సాగర పర్యంతం గోబ్రాహ్మణేభ్యః శుభం వదతు. గోత్రం చెప్పుకోండి. నీ పేరు చెప్పుకోండి. నా అహంభో అభ్యవాదయే చతుస్శాఖాధ్యాయనే బోధాయన సూత్ర. ఇవయ్యా ఈ పొలం తీసాడు. అయ్యా చుట్టూ హోమం చుట్టూ 7 ప్రదక్షిణాలు చేయాలి. ఆ రెండు పట్టుకోండి. ఇవి హోమం పొలాలు 2 పట్టుకో. హోమం పొలము. నెయ్యేసి ఇందాక తిరగండి. ఏ అడ్డాలు తీసాం ఏంటంటే పెట్టేసి ఆ చాపలు పేటలు డబ్బాలు ముక్కులు అన్నీ తీసాం. ఆ డబ్బాలన్నీ కూడా గోడ మీద పెట్టాను. చాపలన్నీ గోడ మీద పెట్టాను. కవర్లో ఎంతో హోమాలు పడతాయి. చెప్పండి. అది గోడ మీద అంతే. చెట్టు దగ్గర సరే కడతాను.